दूसर सखी फिर बोलन लागे, मोरो बात ला सुनहू वो। दूसर सखी फिर बोलन लागे, मोरो बात ला सुनहू वो। कहत म मोला। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ला मोर यूट्यूब सफर ब्लॉग में स्वागत हवे। आज ऐसे व्यक्ति से मिलवात हूँ आप मन ला, जो हमर क्षेत्र में बहुत ज़्यादा फेमस हे लगिन के नाम से। लगिन जबरदस्त पढ़थे अउ ओखर देखे दुल्हिन अउ दूल्हा रो डरथे अउ साथ में घर वाला मन ह। आज ओखर से रूबरू करवाथन अउ परिचय करवाथन और आप मन ला से बात चला करथन कि का का ओखर कार्यक्रम देथे, कैसे टाइप। आज मिलवाथन, हमर साथ मिले हे भैया रामा वर्मा। जय जोहार भैया। हाँ, चर्चा करथन और भैया के परिचय पूछथन पहली। भैया, आप मन अपन परिचय देते हो। मोर नाम हे रामा वर्मा। मोर गांव के नाम ग्राम अमलेडी कला। हाँ भैया, जैसे कि ये आप मन, हमें सुने हो कि आप मन ह लगिन के नाम से ज़्यादा जानथे आदमी मन ह, ये आप मन ह कुछ बताते हो ओखर बारे में, कब से शुरुआत करो लगिन के ला? लगिन तो इसे मोला आंसो 23वां साल रनिंग हे। 23वां साल, हाँ। 23वां साल। तो जैसे कि पहले किस टाइप से गात रहो, के झन, मतलब किस टाइप से बताते हो ओखर लगिन कार्यक्रम कैसे देथो आप मन ह? लगिन तो मोर ऐसे फिलहाल जैसे आगू हमर वर्मा समाज में जे पहाती 4 बजे लगिन धराए, हाँ, हाँ। वो टाइम के मैं लगिन धरत हूँ। अउ आगू के लगिन तो इसने अपन बिना माइक के घलोक गान ऐसे टाइप के रहिस उदारी। हाँ, हाँ। माइक नहीं लगे रहे गई घर, तो इसने भी पढ़न, मतलब 14-15 साल ले तो ऐसने पढ़े हूँ, तो एकर बाद में अब सिस्टम लेके ट्रैक म्यूजिक में पढ़त हूँ अभी। बैकग्राउंड म्यूजिक चला देथे। हाँ। तो ये सिलसिला हा अभी ट्रैक वाला जो म्यूजिक करे हो, कब से चालू करे हो ओला आप मन ह? ट्रैक म्यूजिक वाले ला एक कोरोना काल जो स्टार्टिंग लगिस ना, हाँ, हाँ, हाँ। वही साल से शुरू करे। अच्छा, ओमे आप मन पूरा सिस्टम पकड़ के जात हो आप मन? हाँ। तो जैसे कि भैया लगिन में अउ का का जैसे रहिथे, तो कुछ बताते हो आप मन ह? लगिन में तो ऐसे तो लगिन मोर एक अलग पहचान, हाँ, हाँ। बने हे अभी खैरागढ़ जिला में। अउ मोर छत्तीसगढ़ से अभी लोधी समाज से मोर नाम चयन होके डिप्टी सिंगर भी गे हे, वहाँ मोर सम्मान होना हे। कुछ कारणवश कैंसिल होइस वो सम्मान के कार्यक्रम, अगर अगले साल होही वो सम्मान ह। अउ लगिन तो ऐसे चलत हे मोर, अभी कंटिन्यू लगिन चलत हे। तो अभी तो शादी ब्याह के सीजन हे, आप मन अभी कंटिन्यू हो भैया अभी? हाँ, पूरा कंप्लीट, ऐसे कोई डेट खाली नहीं है मोर। और कल भी आप मन हा प्रोग्राम देहू आप मन हा? हाँ, कल अभी तो फिलहाल मैं, हाँ। मोर साढ़ू घर बैठे हूँ। साढ़ू घर बैठे अभी? हाँ, कल हीरा तरा में जाना है लगिन के कार्यक्रम में। तो जैसे कि कोई भी मतलब साथी हमर, जैसे कि कोई भी लगिन करवाना हो तो कैसे संपर्क करी आप मन से? तो आप मन थोड़ा बता देते हो डिटेल, आप मन कहाँ से हो, पूरा परिचय देते हो, इसे कहात रहो। मोर गांव के नाम अमलेडी कला, मोर नाम रामा वर्मा, जिला पड़थे अभी नया बने हे खैरागढ़ छुईखदान गंडई, हाँ। थाना छुईखदान पड़थे। हाँ। तो भैया कि लगिन के साथ साथ आप मन अउ का का काम करथो, यहू बता देते हो, कहात रहो। मोर काम तो मैं कंप्लीट 22 साल ले छत्तीसगढ़ी कार्यक्रम पुरखा के थाती खैरागढ़ कांचरी के नाम से, हाँ। पारंपरिक कार्यक्रम 30 कलाकार के टीम चलत रहिस हे। सांस्कृतिक कार्यक्रम। हाँ, सांस्कृतिक कार्यक्रम। हाँ। ओमे मैं गाना गा हूँ। 23 साल कार्यक्रम में गाना गा हूँ और 22 साल मतलब लगिन पढ़त होहे मोला। ठीक, ठीक। तो मैं सुने हूँ भैया, आप मन के एक ठक यूट्यूब भी चैनल है करके, जेमे आप मन पूरा लगिन की वीडियो भी डालथो, जेमे आप कोई भी मन ला देखना होही तो मैं देख सकते का, का है चैनल के नाम बताते हो हमर साथी मन ला, संगवारी मन ला। चैनल के नाम तो सीजी रामा वर्मा सिंगर है और मैं यहाँ आंसो सावन सम्मारी से स्टार्ट करूँ, सावन महीना तो से। संगवारी हो, भैया के रामा करके यह चैनल है जो डिस्क्रिप्शन में डाल देबो, आप मन ला अउ ज़्यादा से एकर वीडियो देखना हो तो डिस्क्रिप्शन में लिंक डाले हो, ओमे देख सकते हो आप मन एकर चैनल में जाके। तो भैया जैसे कि कोई भी ला लगवाना होही लगिन वाला काम ला, तो सिर्फ लोधी बस में होथे, वो का, कौन कौन से कास्ट में भी होथे लगिन वाला काम? नहीं, लोधी बस में। सिर्फ लोधी बस में होथे। ऐसे तो, हाँ। मोर तीर कॉल आथे, अदर कास्ट से भी आथे, भैया मोर लगिन ला पढ़तो का, अच्छा लगथे आपके लगिन कहिके। हाँ। मगर अदर समाज में तो नहीं होए लगिन, मतलब उनकर लगिन अलग टाइप के होथे, जे महाराज जेन भी करत होही। मगर अब जे वर्मा समाज में जे रामचरित मानस पे आधारित है ना, सिर्फ वर्मा में होथे। तो आप मन फिर सिर्फ छत्तीसगढ़ में ही पूरा लगिन करथो, अउ कहूँ, अउ कोनो प्रदेश में या डिस्ट्रिक्ट में? नहीं, मैं तो एमपी गे हूँ, महाराष्ट्र गे हूँ लगिन में। अच्छा, एमपी महाराष्ट्र भी गे हो लगिन में। दोनों चल रहे हैं। ठीक, ठीक। एमपी दो बार, महाराष्ट्र दो बार गे हूँ, एमपी एक बार गे हूँ। तो मैं भैया अभी सुने हूँ कि आप मन के एक एल्बम आ रहिस करके, कौन से एल्बम बताते थोड़ा तो? और मोर एल्बम ए मंटोरा। थोड़ा एक बार गाना सुनाते, गुनगुनाते हो, कहात रहो, हमर संगवारी मन भी सुन लेतिस। हाँ, हाँ। बिल्कुल। हाँ। ए मंटोरा, खोजत हूँ गली गली, खोजत हूँ गाँव गाँव, मैं तोला आ, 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 ए मंटोरा, मंटोरा, मंटोरा रे। लाजवाब, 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 लाजवाब। तो एक बार वो एक लगिन में कुछ ऐसे चीज ला बताते हो, जिनमें आदमी मन थोड़ा पसंद करे, कौन सी ऐसी तो लगिन में कोई शब्द हुई, वर्ड हुई, तेला गुनगुनाते हो, बोलत रहो। लगिन तो मोर एक ठन जे शब्द है, जे बेटी के विदाई, हाँ। वो मोर खास है, और वही बेटी के विदाई गाना से मोर एक पहचान मिले है। ऐसे कोई बिहाव घर नहीं होही जेमे वहाँ के दुल्हिन यानी वहाँ के बेटी हा और पूरा जनता नहीं रोवत होही। हाँ, हाँ। वो एक गाना है, सगा होगे बेटी, नानकुन ते रहे बेटी, कोरा म खेलावत रहे। ठीक, ठीक। हाँ। तो थोड़ा अच्छा से थोड़ा बताते हो, ताकि संगवारी मन ला, अउ जैसे आप मन मतलब संचालन करते हो, उसी टाइप से बता देते हो, हाथ में लगिन के ला। थोड़ा सुनाना है। हाँ, सुनाना है। जैसे कि सीता के लगिन में टिकावन होथे, वो टिकावन के माध्यम से गाना सुनाथन। जैसे कि कोन तोर टिके बेटी अचहर पचहर वो, कोन तोर टिके धेनु गाय, मायारू बेटी तै बेटी जाबे ससुरार, मोर सीता बेटी जनकपुरी ला सुन्ना करबे। नानकुन रेहे बेटी कोरा म खेलावत रेहों, तै बेटी जाबे ससुरार रे मयारू सीता, कइसे के मने ला मड़ाहूँ, मोर रानी बेटी सगा होगे, सगा होगे वो दुलौरिन बेटी, तै बेटी जाबे ससुरार। बहुत अच्छा, बहुत अच्छा लगिस भैया आप मन के हा लगिन हा। तो बिल्कुल संगवारी हो, जैसे कि आप मन ला लगिन करवाना हो लोधी समाज के हो आप मन, तो बिल्कुल भैया रामा वर्मा से संपर्क कर लो, ओकर मोबाइल नंबर भी आप ला दे देबो। तो बिल्कुल संगवारी है, यहीं तक हमर वाणी ला समाप्त करथन। जय जोहार, जय जय छत्तीसगढ़। तो भैया से भी गोठ बात करेन, अब बहुत अच्छा लगिस संगवारी। तो भैया थोड़ा आप मन लास्ट बार कुछ बोल देते हो हमर चैनल में। इंद्रा भैया, आप मन सुग्घर ढंग ले बेलगांव के ए शुभ विवाह में मोर साढ़ू यहाँ आओ और मोर इंटरव्यू लेव, ओकर बर आप ला तहे दिल से साधुवाद और जय जोहार है। और संगवारी हो, हमर इंद्रा भैया के चैनल ला, सफर ब्लॉग ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, मया दुलार दुहू, आशीर्वाद दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद भैया।